आहे हीउलो उत्तर अफ्रीकी मुल्कनि माली नाइजर लिबिया अलजेरिया ऐं चार्ड में रहे थो ॿ हज़ार जी हिकु रिपोर्ट मूजिबि हिननि जी आबादी तकरीबन वीह लख आहे हीउ मुस्लमान क़बीलो सॾाए थो पर हिननि जूं रस्मूं इस्लामी खां मुख़्तलिफ़ आहिनि हिन क़बीले जी हिक ख़ासियत इहा आहे त हिन में औरतूं न पर मर्द बुरको पाईंदा आहिनि मर्द नीरे रंग जो लिबास पाईंदा आहिनि ऐं हिन जो सबबु इहो आहे त खेनि अक्सर ण में सफ़र करणो पवंदो आहे अहिड़ी हालत में हू पाण खे वारीअ ऐं उस खां बचाईंदा आहिनि हिकु फोटोग्राफर हिन कबीले जे माण्हुनि खां पुछियो त औरतूं बुरको छो न आहिनि त खेसि जवाबु मिलियो त औरतूं ख़ूबसूरत हूंदियूं आहिनि मर्द हमेशह संदन चहिरो ॾिसणु चाहींदा आहिनि हिन क़बीले बाबति हिकु ॿी हैरान कंदड़ ॻाल्हि इहा आहे हिते औरतुनि खे ख़ानदान जो सरबराह सम्झो वेंदो आहे जेकॾहिं मुड़ुस खां तलाक थी वञे त हू उन जी समूरी मिल्कियत पाण वटि रखंदियूं आहिनि शादी करण बाद बि खेनि केतिरनि ई मर्दनि सां लाॻापिया रखण जी इजाज़त हूंदी आहे शादी खां अॻु ई पोइ हिननि जा खोड़ आशिक़ु थी सघनि था हिन क़बीले में तलाक खे ख़राबु न आहे सम्झो वेंदो तलाक बाद औरत जा घर भाती हिकु तकरीब कोठाए पार्टी कंदा आहिनि त्वारे कबीले जा माण्हू ख़ुदिदार बि हूंदा जेसिताईं हिननि खां पाणी जो न पुछियो वञे तेसिताईं पाण का घुर न आहिनि कंदा हली खणी ई उन वॻी बीमार छो न थी वञनि अहिड़ी रीति हिकु रिवायत मु मर्द उन्हनि औरतुनि साम्हूं खाधो बि न आहिनि खाईंदा जिन सां हुननि जा लाॻापा न आहिनि हूंदा